सिमरन का बर्थडे पे जा तो रही हूँ, पर किमे गिफ्ट भी ले जाणा पड़ेगा। अर मेरे धोरै तो 1000 रुपये सैं, इनका पर्स भी ना दिखता उरै। न्यू करूँ, किसे पै मंगवाऊंगी। प्रिया, तू तो किते जांदी लागै मन्नै, अर मैं न्यू बाट देखूं थी, तू दाल छोकेगी। ओहो, ये घर के काम की बाट देखे जाया करो, our new नी बेरा, बाहर जांदे नै टोक्या नी करैं। आए, मन्नै तो बूझी ए सै, टोकी थोड़ी न सै, अर तन्नै के बताई थी मेरे तै? फिर सारी बात बताणी जरूरी हो सै? के इसी कोई प्रधानमंत्री लाग रही है? आए, तेरे तै बड्डी तो सूं। बड्डी सै। और हाँ, दिमाग तै लिकड़गी, वो थारा देवर तो बाहर जा रहा है, मन्नै 1000 रुपये दे दे, फार्म भर के आणे सै। अर तू इब जावै थी, जद कुण देता तन्नै 1000 रुपये? तू तो सीधे लिकड़ै थी। फिर मैं न्यू सोची थारा देवर मिल जाएगा किते स्टैंड पै अक राह में, जब ना मिला तो किस पै मांगती हांडूंगी, ल्या दो 1000 रुपये। हाँ ही, इब कौण से फार्म भर के आओगी तू? और दिन से तो भर के आई थी, कितने भरेगी तू? रोज फार्म के रुपये चाहिए तन्नै तो। अच्छा, इब तू न्यू चाहवै है के मैं नौकरी धंधे ना लागूं, म्हारा गुजर बसर ढंग तै ना हो? समझ गई मैं, तेरे यही मन में है अक सारी उम्र भर मैं इस पै हुकम चलाती रहूं। मन्नै इसी जरूरत ना है, ल्या के देणा है तो ल्या दे, ना तो टाल कर दे। ल्या के तो दे ही दूंगी, न्यू के तू जीण देगी? फिर मैं तो पूछूं ही थी, अक इब तो लागणे लाग रे सैं, कुण सी तू तनखा ल्या के देगी इब पहले? तनखा भी ल्यूंगी, लेकिन या ना सोचे थारे हाथ में दूंगी, समझ गए? मन्नै म्हारा भी काम चलाणा है, अर ल्या के दे तो ल्या दे, ना मैं माँ पै ल्यूं। ठीक सै, माँ पै के दूसरे देगी माँ तन्नै, मैं ही दूंगी काढ के तो, ल्याऊं सूं। किस तरह नाक मार के गई है, पूरी मेरे ऊपर इंक्वायरी करती रहेगी, कित जा सै, कित आ सै। न्यारे मन्नै इन्नै फांसी के जेवड़े घाल दिए। ले, 1000 रुपये सैं, अर देख के बरतिए इन्नै। देख के बरतण नै मैं कोई घर का सामान ल्या रही हूँ? फार्म में सारे के सारे लाग जाएंगे न्यू के न्यू। हाँ, बेरा सै, घर का के तू ल्या के देगी सामान? कह दे जद भी ना ल्या के दे तू तो। अच्छा, घर का सारा लेन देन तो थम अपणे हाथ में राखो अर सामान मैं ल्या द्यूं, क्यों? ए ठीक सै, सबेरे पहले मेरे गेल माथा ना मारै, जा तू तेरा काम करी आ। मैं ही माथा मारूं सूं, नाक तो तू ए ना चढ़ाण लाग गई थी। ठीक कहते सै, तावली आ। माँ। हाँ। ले चा ले ले। आई, चा में इतना टाइम लाया करैं सैं? दाल छोकण लाग रही थी, साथे चा भी चढ़ा राखी थी, दोनों चीज संभालनी पड़ै सै। दाल तू छोकै थी? और के? वो प्रिया के करै सै? वा तो गई झोला टांग के ना बाजार में। बाजार में के लेण गई वा सबेरा पहले ही बे? ल्याण कोनी गई, वा तो लेके और गई है रुपये, न्यू बोली फार्म भर के आऊंगी, 1000 रुपये दे दे। फार्म? इब क्यां के फार्म भरण गई वा? दो चार दिन पहले तो गई ए थी 1500 रुपये मेरे पै लेके। माँ, के बताऊं तन्नै, ये घणे पढ़ लिख ले है ना, ये सेध्या ए करैं। किसे नै फूक मार दी होगी कान में, चाल बेबे चालां सां, फलाणे फार्म आ रहे हैं, धकड़े आ रहे हैं। बस, कमाणे तो सैं कोनी, आपां देणिए रहे, कर आवेगी खर्च अर आ जाएगी उल्टी, अर फेर मांग लेगी चौथे दिन। बेटी, बुरा मान चाहे भला मान, सिर पै तो तन्नै भी चढ़ा राखी सै वा। मेरे तै बिना ए बूझे रुपये दे दे सै, अर तेरी दुराणी सै, दुराणी बणा के राख, भाण ना बणावै इसनै। माँ, दुराणी में अर भाण में फर्क तो के हो सै? मैं तो न्यू समझूं सूं, वा बाळक सै, घर में एक जगह रही जावां एक सीर में, इसतै बड्डी के बात हो सै? मैं तो ज्यां तै दे द्यूं सूं। बेटी, वो कह्या करैं ना, घर में बड्डा मारया जाया करै सै, अर उनमें एक तू सै जो पिस री है इनकै गेल्लै। ठीक सै माँ, कोई बात ना। अर वा बात सै, वा न्यू कहती तू ना देगी तो मैं माँ तै मांग ल्यूंगी। मैं सोची ले तेरे तै बूझ राखी होगी, ज्यां तै दे दिए मन्नै तो। हम्बै, माँ पै तो 1500 लेके ही नी गई थी और दिन, क्यां तै मांगै थी माँ पै? ठीक सै, कोई बात ना, आवै जद बूझ लिए, न्यू के भर आई के फार्म, अक और चाहिए, आप्पे बता देगी। मैं बूझ ल्यूंगी उसनै। अर इब आगे तै मेरै बूझे बिना रुपया ना दे दिए इसनै, या न्यूए खराब कर कर कै आवै, कित के नौकरे लागेगी या। ठीक सै माँ, मैं तो किमे कहूँ ना तो मेरे सिर पर चढ़ ज्या सै, न्यू कह सै तन्नै ना बेरा, मैं पढ़ी लिखी सूं, मैं न्यू सूं, मन्नै बाहर भीतर का बेरा सै। बता, वा ए बड्डी होगी म्हारे तै। इतना घमंड कर रही सै, जब बता हांडै है ना झोला ठाए। ठीक सै माँ, देखी जागी किमे, के बेरा किमे भर के आवेगी, के बेरा 16 दिन आ ज्या, लाग ज्या नौकरी। न्यू थोड़ी ना है कि भाई वा इतनी बावली सै पाणी में रुपये फूक के आवेगी। ये या पाणी में ही फूकै सै बेटी, तन्नै कोन्या ज्ञान इस बात का, तू रहगी भोली, अर या चंट सै। ठीक सै माँ, कोई बात ना, राड़ ना करया करै। ले मैं काम कर ल्यूँ हूँ, तू पी ले चा। पी ली चा, सबेरा पहले माथा खराब कर दिया, काम तो बणै कोन्या, सबेरा भाज ज्या सै थैला नै ठा कै नै। बेरा नी के कलेक्टर लागेगी, रोज इसनै रुपये चाहिए। सुणै है के? एक गिलास पाणी लाइए। ले देवर, पाणी पी ले। भाभी, तू? हाँ, उसका भरोसा तो प्यासा ही मर जाएगा। क्यों, वो कित जा रही है? कित जा रही है? बाहर जा रही है, तेरे तै बताई कोनी उसने? मन्नै के बेरा, मन्नै तो आवाज दी है, तू लिकड़ के आई है। तो और कौन आवे? मैं घर नै सूं तो मैं आऊंगी लिकड़ के। मैं न्यू बूझूं सूं अक तन्नै वो बता के ना गई अक कित जावे सै? मन्नै के बेरा कित गई है, तन्नै बेरा होगा, तू बता। ले, या और छूट मिल रही सै उसनै, किस्से नै बता के ना जावे। अर तन्नै मैं बताऊं, मन्नै टोक ली, ज्यां तै मन्नै बता के गई वा अक मैं फार्म भरण जा हूँ, ना तो वा किसे नै बतावे ही कोनी कित जा सै, कित आवे सै। फार्म भरण गई? किसा फार्म भरण गई बा? तू जाणे, तेरी लुगाई सै, तू ही ल्याया था ना सर पे धर के, बीए पास सै, पढ़ी लिखी सै। इब बूझ ले क्यां के फार्म भरण गई है वा। के बताऊं भाभी, वा किसे फार्म भरण गई है, अर तन्नै माँ तो ना बता दी आज वा बाहर जा रही है फेर? देवर, माँ नै के बेरा कोनी, माँ भी इस्से घर में रहवै सै, अर और दिन सी रपिये माँ धोरै लेके गई थी वा। भाभी, इब तन्नै बेरा है तो मैं के कहूँ उसनै, हैं? मैं तो उसनै कहूँगा तो बुरा ए बणना। ठीक सै, तू भी क्यूं कहवै? अरे वा ए बात सै, थारा के खर्चा लागै सै, खर्चा तो म्हारा लागै सै। अर देख, हम कह भी ना सकते, कहवां तो सिर नै आवै सै वा, न्यू कह सै थमनै के बेरा, अनपढ़ गवार किते के। उन्नै बोलण का भी ना बेरा, क्यूकर बोल्या करैं अपणे तै बड्डे तै। आण दे उसनै, मैं करूंगा बात उससे तो आज। थोड़ा समझाइए उसनै, छोह में तो आइए मन्ना, प्यार तै समझा दिए, तेरी तो मान लेगी वा। ले पाणी पी ले, रोटी घालूं सूं, खा लिए। ठीक सै भाभी। राहुल। माँ। हाँ। तू कित जा रही थी? अरे मैं तो तेरी काकी कन गई थी एक बार। खा ली रोटी राटी? हाँ, रोटी खा ली। हाँ। तू बता। मैं क्या बताऊँ, किस टाइम से आया था? बस आया था थोड़ी देर पहले, फिर भाभी रोटी राटी ले आई, रोटी खाण लाग गया। रिया नहीं आई सै? ना, वा तो ना आई इब तक। कै बजे आवैगी भाई सी वा? मन्नै के बेरा माँ। हाँ बेटा, तू उसनै समझा नहीं सकता, हैं? इब कड़ै नौकर ए धरे सैं, बेफालतू के रपिये लगा के आण खड़ी हो। के समझाऊं माँ, मैं बोलूं तो मेरे भी स्यामी बोलेगी। बता, कितनी की समझाऊं? फिर या किसी भुआसा सै जो धणी के स्यामी बोले, हैं? मन्नै तो नू कह दे, मन्नै फार्म भरया है, फार्म भरया है, मेरा नंबर आवैगा, मेरा नंबर आवैगा। देखो इब कब नंबर आवैगा उसका। बेटा, आई सै उस दिन की रपिये लगाण लाग रही सै, आज मन्नै 1000 दे दे, आज मन्नै 1500 दे दे, फार्म भर के आऊंगी। इसे के फार्म हो गए वो? के बेरा माँ, बूझांगा आज के तो उसनै, बैठा ले तेरे धोरै अर सारी बूझ ले, किसे फार्म है, किसे फार्म भरै, किसा के करै तू। मेरे धोरै के बैठै सै बेटा वा, उन्नै न्यू बेरा सै, या बूझेगी तेरे तै के जवाब देगी। मेरे धोरै ना बैठ्या करै वा, बडली भला ए बैठ जाओ। कदे उसका पाणी का सुख उस कानी, रोटियां का सुख उस कानी है। हांडण हांडण खातर ल्या राखी हमनै वा। माँ, तू भी बुरी क्यों हो उसनै कह के? मैं ही बात कर लूंगा उसतै, ठीक है, अर समझा दूंगा मैं। ठीक सै बेटा, समझा लिए। मन्नै क्यां नै माथा मारणा सै उसके गेल, मन्नै तो दोनों बराबर है। पर मैं तो न्यू कहूँ सूं बेटा, हिसाब सिर चालणा चाहिए बाळक नै, फार्म रोज ना भरे जांदे। 6 साल 6 महीने में लिकड़ैं हैं ये फार्म। कोई ना माँ, उसनै आ जाण दे, मैं कर लूंगा बात। तू बुरी ना बणिए फालतू में, और तेरे तै किमे कह देगी। ना, मैं तो कोना बोलदी उसनै, पर न्यू सै अक देखी जागी, भगवान सुण ले तो भरया हो तो फार्म, या भी अच्छी बात सै। उसका दिमाग काम कर रहा है, म्हारे तो रपिये लागणे हैं बेटा, आपां नै के करणा है। ठीक बात सै माँ। ठीक सै तो माँ, बैठ जा, तू आराम कर ले। तो मैं भी जा आऊँ एक बार। जा आ, जा कित जा के आ, अर तावळा बोहड़ लिए, और बहू आणे तै पहले, ना न्यू कह देगी फेर लिकड़ गया घर नै बड़ते ही। ठीक सै माँ, हैं? हाँ, जा आ। तू डिम्पल नै भेजिए अर घेर के नै हवा। ठीक सै माँ, भेज दूंगा। आ गए के थम? आ गया मैं तो। तू कित जा रही थी? बाजार गई थी, काम था कोई। के काम था? ल्यो, के काम होया करै, फार्म भर के आई थी। तो फार्म भी भर के आई होगी किसी चीज का? मेरा तो नाम ही याद, मास्टरी आले थे शायद, भूल गई, दिमाग तै लिकड़ गई। कम तै कम बता के तो जा सकै है ना, मैं उस चीज का फार्म भरण जाऊं हूँ। फेर घर में ना रहो तो के थारी बाट देखे जाऊं? कब सी आओगे और कब सी मैं बताऊं और फेर जाऊं? फिर कम तै कम बता के तो जा सकै है ना, मेरे तै बता के गई ना माँ तै बता के गई तू। डिम्पल तै बता के गई थी, उसने बताई नहीं कि जा रही हूँ। डिम्पल नै बता दी तो म्हारे तै बता सकै है, माँ बड्डी सै ना घर में। इसा के गलत काम करण जा रही थी जो सारां तै बता बता के जाऊं? गलत काम की बात ना है, फिर भी बताण का हक बणै है तेरा। ठीक सै, आगे तै बता दिया करूंगी, अर कोई गुनाह ना करया बिना बता के, सिर पर चढ़ रहे आते ही। आगी बेबे? मैं तो आगी। थारे देवर तै के कही सै? आए, मन्नै तो किमे कोनी कही। वो ए बूझै था, रुक्के मारै था, रोटी घाल दे, चा बणा दे, जद कही थी मन्नै अक वा तो घर नै कोनी। तो उसनै न्यूए बेरा लाग गया अक घर में किसे नै ना बता के गई वा। तो बेबे, मैं तो कही थी कि तन्नै तो बेरा ए होगा कित जा री, तू क्यूँ पूछै है? या तो कह दी होगी उसनै। हाँ, तन्नै सिर्फ लड़ाई कराण तै मतलब है ना, न्यू भी कह सकै थी अक मन्नै बता के गई है। तो मन्नै कही थी उस तै अक मन्नै बूझी थी कित जा है, बता के गई सै वा मन्नै। तन्नै न्यूए तो कही अक मन्नै अपणे आप तै चला के बूझी देवर अक कित जा री सै, ना तो के वे बताती मन्नै। तो बेबे सही ए कहूँ सूं, तू के बता के जावै है? कोई बूझ ले तो बता दे सै। हाँ, हाँ, इब तू तो चाहवै या है अक मन्नै घर तै काढ देवो। कोए घर तै ना काढै, घर तै तो तू आपां लिकड़न नै होई रह सै। अच्छा, कित भाजगी इसी घर तै लिकड़ के? आए, मैं के भुंडी बोली सूं तन्नै, अक तू भाजगी किसे गेल? देख क्यूकर बोलै है। और इस तै भुंडा के करेगी? लोग लुगाई के बीच लड़ाई करवाण आले काम करै। बड्डी सै, शर्म सै थोड़ी बहुत तेरे मुंह पे? आए, मन्नै तो को लड़ाई करवाई नै, अर को मैं बड्डी छोड़ राखी नै तन्नै। तू ए बण रही सै बड्डी तो, को सासू नै बता के जा नै, को जेठाणी नै बतावै नै, आदमी नै तो किमे समझै ए कोनी तू। अच्छा, तो मैं इब एक एक काम थारे तीनों तै अलग अलग बूझ के करूं? बाळक सूं, समझ ना है मेरे में? मन्नै भी बेरा घटी बधी का, अक के करना चाहिए अर के नी। ए बेबे, मैं तो न्यू कहूँ सूं, घर कानी भी ध्यान दे ले। देख, तू सबेरे लिकड़ी थी, आधा दिन लिकड़ गया अर मन्नै सारा काम कर लिया, अर तू इब रोटी खा के सो जाएगी, सांझे उठेगी। फिर मैं तेरी ज्यूं कोई मंदिर देवरां में धोक मारण ना गई, फार्म भरण गई थी, भीड़ लागी रहे, इतना तो तन्नै भी बेरा है। पर तन्नै के बेरा, अनपढ़ गवार किते की, कदे स्कूल कॉलेज में तो जाके देख्या नी। बड़ी। ठीक सै जीजी, मैं अनपढ़ सूं, पर मन्नै इतना तो बेरा सै, घर तै बाहर क्यूकर जाया करै अर किस टेम घर नै बड़या करै। इतना ज्ञान मन्नै ना दे तो, तन्नै बेरा है ना, तेरे तक ए सीमित राख। अर के काम करना सै अर के नी, वो मन्नै अच्छी ढाळ बेरा है। अपणा काम कर लिया कर चुपचाप। ठीक सै, मैं तो करण ए लाग रही हूँ, कर ल्यूँगी काम मैं। समझा द्यो किसे नै, जब वे छो में आ जाएंगी। अर वो, उन्नै तो या किमे समझती कोनी, न्यू सोचैं छोटा बाळक सै, जद ए धमका दे सै। Our new ए हमारे गेल करै सै। को सासू नै किमे समझै नै, को जेठाणी नै। बेबे तो दूर की बात, या तो राजी ए ना बोलती। दो दो घड़े सैं, कोई सी का भी सुख कोनी ना। उस एक की तो नींद ए पूरी कोनी। वा बेरा ना कोडाणे सी आके बड़ेगी। बिना ए बूझे भाज ले मुंह ठा ठा के। माँ। हाँ, आगी के? होवे के था, वो दूध नै गैस पर फूक के चली गई, कम तै कम मेरा मुंह माथा तो फूक जांदी। फिर मन्नै तो रुक्का मारया था प्रिया तै अक संभाल लिए, मैं बाहर नै जाऊं सूं। हाँ, प्रिया की नींद खुली सै, गुदड़ां में पड़ी सै वा इब लग। वो सारा दूध लिकड़ गया, भाज के बंद करके आई सूं। अच्छा, सुत्ती सै, इब भी ना उठी वा? हाँ, वा उठण की दिखै सै। माँ। हाँ। के बतला रही है तू? के बतला रही सूं? के बतलाऊं थी? किमे थोड़ी बहुत शर्म तू भी कर ले। उस बहू नै धमका दिया कर। एक लाठी सूरज चढ़ रह्या सै, इब लग कोनी उठी सै वा। माँ, उसकी तबीयत ठीक कोन्या। वा सारी ए बार बीमार रह सै बेटा, काम का खातर तो हंडा ल्यो, किमे ना होंदा उसकै। अर तबीयत उसकी तो के बेरा खराब सै के ना सै, म्हारी जरूर कर देगी वा। कर राखी सै म्हारी तो। इब क्यूकर काम चालैगा दूध बिना? बैठे रहिए सारा दिन चा बिना भी, खिंड गया सारा दूध, मुश्किल तै पोचा पाचा मार के आई सूं मैं तो वो। ये गैस मन्नै चलाणे आंदे ना, बंद करणे आंदे ना, भाज ले सैं मुंह ठा ठा के। राहुल, ना तो तू काम करता है, अर वा रपिये खर्च करे जा, कदे फार्मां पर, कदे बाजार में, तन्नै समझाई कोनी के वा? समझाई थी, मन्नै तो कही थी। फिर के बोली? बोली, काम तो करूँ ही है घर का। के करे है वा? तन्नै दिखे है कदे? कदे झाड़ू मारती हो, कासण मांजती हो, रोटी बणा के देती हो, तू खुद ए बता दे, कदे रोटी घाल के दे है वा तन्नै? अरे, तेरी फूट रही है, यो कोडाणा हो रहा है, कौन करे सै काम? सुत्ती पड़ी होगी इब लग वा, तू भी उसे की पैड़ां पे पैड़ धरे। मैं बोल्या था उसनै, मखा काम कर ले खड़ी होके, बोली हिम्मत कोनी, अर बुखार तो हो रही है उसकै। हाँ, ठीक कह सै बेटा, तू एक काम करे, उस आले सूट पहर ले अर उसनै तेरे ले दे दे, अर घर का काम कर लिया करे। जब पार पड़ेगी। हमने शर्म आण लागी, थारा शर्म कोन्या दोनों लोग लुगाइयां के। माँ, तू तो इसी बात कर दे है, तन्ने के बेरा कोन्या किमे बातां का, के हो रही है, के नहीं। मैं उसने कहूँ तो फंसूं और तन्ने कहूँ तो फंसूं। बेटा, फंस्या तू कोनी, हम फंस गए सासू बहू। थारा किमे ना बिगड़दा, दिन रात आड़े खून फूकणे मरे बस। ए माँ, क्यों छो में आवे सै? यो भी फंस रहा सै उसके बीच में। कित जा था देवर, तू जा या जा। ठीक है, कोई प्रोग्राम है सात का के, उत जाके आऊँ मैं तो, अर आ जाऊंगा। इसका सात का के प्रोग्राम पूरे ना होवे। ठीक सै, टेम पे आ जाइए घर ने। ठीक सै। जा, हांडे जा गट्टे भिड़ांदा, किमे काम धंधा ना देखिए। थमने तो छाती फूक ली म्हारी। इब वा तो बहाना लेके रोज चली जा सै। अक मैं तो पढ़ी लिखी सूं, फार्म भरूं सूं। अर यो देख, यो का पाछे पाछे बावळा हो रहा सै। यो काम देखदा ना, गुग्गन है। के काम देखेगा? काम चाल तो रहा सै इनका, देखण की जरूरत है कोनी, आपां रहे देखण ने। हाँ, एक मैं बैठा दी आड़े, तू बैठी रह। वो छोरा बेचारा उड़ै बाहर ही दुखी हो रहा सै, कमा कमा के इनका भोभा में भरे जाओ, हाँ। रंडी रंडव्या के। एक बात बता, किमे तो राह घाट घालनी पड़ेगी, किमे तो सोच इसा जिस तै उसका अक्कल लागे। किसका? तेरी छोटनी बहू का। उसका ना लागे, वो म्हारा ही ला देगी अक्कल। माँ, न्यू तो पार कोन पड़े। देख, सारा दिन मैं तो काम करे जा, अर वा आज घर ने सै तो बहाना लेके पड़गी, अर जे घर ने ना रहंदी तो बाहर पांदी वा। बता, मैं के करूं? तू एक काम कर बेटी, तू भी सो जा, सारा घर का मैं आपे कर लूंगी। फिर मैं के न्यू कहूं सूं, अक तू कर ले काम। मेरे हाथ पैर चालैं सैं इब्बे। तू तो छो में आई रह है, गलती उसकी और मन्ने बीच में पीसेगी। और के मैं मेरा जी जवासा न रोऊं, मानदी ते कोन्या वा, कंधे सिर पै पावै सै मेरे, बिना सीढ़ी। ठीक सै, मैं बैठ के रो ल्यूं सूं अगले पाछलियां ने, अक मेरा बाप ने मुरे फूक दी मैं। ना। हैं? मैं तो नौकरानी सूं, उसको भी करूं, तेरो भी करूं, अर देवर को भी करूं। नौकरानी क्यों बणै? आप आपका कर लिया कर, दो रोटी पोवै अर अपणा खावै अर सोवै, छोरा तो आड़ै सै ए कोन्या। ठीक है। आप पोवेगी अर खाओगी। ठीक सै तो काल मैं न्यू ही करूंगी, अपनी बना के खा के ना, और नहीं फराम, उसका मन्ने ठेका ना ले रखा। बढ़िया सै, मन्ने दो रोटी दे तो कोई सी दे दियो ना, अपने दो टिकड़े आप छेत ल्यूंगी। कोई सी के दे यो, मैं दूंगी, वा थोड़ी ना बना के खुआओगी तने परामठे। वा तो इसे देवेगी, दिखा सै उसके तो लखण, वो कहा करै ना, पूत के पालने दिख्या करै हैं, इसे निरभाग पल्लै लागी थी हमारे। आई सै उस दिन के घर के बारह बाट कर रही सै। ठीक सै, छो में क्यों आ रही सै, मैं तो बाहर तै आई सूं, दोबारा ना जाऊं। पड़ोसी के सोचेंगे, जा तू दूध मांग ल्या किसे का। डोली दे दे, मांग ल्याऊंगी। ठीक सै, ल्याऊं सूं, तू भी छो में आई रह्या कर, हैं? वो कह नहीं करे, किसे का छो किसे पे तारेगी। तेरा ही पै पार बसाओ मेरी तो, जो बालक कह्या मानदा हो ना, उसे ना कही जा सै। वो मानदी तो कोन्या। अर पीसे ले दिए के मेरा बाप लागे सै, कोई मांग्या दूध दे देगा। थमने तो ऐसा रही सै। मार दे उसने रुक्का, उठ लेगी वा डूमणी। डूम भी ना सोवा उड़ाना लग तो। के दिक्कत है? के बात है? ये तो जमा सीला पड़ रहा है, पानी गरम कित तै ल्यूं? मन्ने के ठेका ले रख्या पानी गरम का? करया कर, नहा लिया करे। ठेका क्यों है? जद बखत उठ के सबका करे तो मेरी नहीं कर सका एक बाल्टी? सबका करया था ना, बखत उठ उठ नहा लिए, सारे दिन ईंधन फूकण ने कोनी फ्री का। और मन्ने देख, सीले में कपड़े धोने पड़ेंगे इब। फिर वो तो तेरा काम सै, एक बाल्टी मेरे खातर नहीं बचा के राख सके थी, जब बेरा इब लग उठी ना है। अच्छा, देख क्यूकर टाडै है, तू बड्डी सै के मैं बड्डी सूं घर में? बड्डी नाम की सै, लक्षण ना है तेरे बड्डे आले। छोटा है, किसे का ध्यान भी रखे है? न्यू बेरा था ना इब लग उठी ना है, उठ के नहावेगी। घणा ही ध्यान रख लिया मैंने छोट्या का, इब ठेका ना ले रख्या, थारे मुंह में टूक दूंगी तोड़ तोड़ के इब मैं। घर में चौधर चलानी है ना, यो काम भी करना पड़या करे। ले दे, सारा लेन देन मेरे हाथ में, मैं सुनूंगी सबकी। इबे सासू जीवे सै, लेन देन करे। हाँ, हाँ, तू कित मानना है सासू ने? इतना तो मैं भी देखण लाग रही हूँ, किसा क मान तान रखे है। ओहो, के कोन करया मन्ने, सब किमे करूँ सूं, टेम पर रोटी दूँ, चाय पानी दूँ, गरम पानी करके नुहाऊं, और तू के कह सै? अक तन्ने कर करके देवां गरम, आगे तो मैं ना करूं, कर लिया कर अपना आप। हाय, के बात, क्यां तै स्यामी हो रही है तू इसका? मैं क्यां तै स्यामी हूँ थी माँ? हाँ? एक बात बता, जब सबका पानी गरम करे तो एक बाल्टी मेरी नहीं कर सके? हाँ बेबे, जब तू 12 बजे उठेगी तो कुण पानी गरम करके देगा तने? साबत कुणबा नहा लिया, मैं बूढ़ी लुगाई सूं, मैं भी नहा ली सवेरा पहले। बखत तो उठ्या करे सै नई नई बहू। फिर मेरी तबीयत खराब थी आज, इस बात का भी बेरा होगा कि मैं मशीन सूं, मैं काम का लागी रहूं। इसा कितना काम करे सै बेबे? ना, मैं तो किमे करती है ना, बैठी ने रोटी दो, इतनी भी भली ना हो। बैठी है खा सै, सुन गी, और तेरे तै ना करके खाया जांदा ना, तो न्यारी हो जा, दोनों लोग लुगाई पोइयो और खाइयो। बहुत तो बड़ी बात करण लाग गई माँ। ठीक है सै, सारी ढाल बैठी ए खा सै, ना कमांदे थम, अर थमने पो के भी देवां। अच्छा, कौन कौन कमांदा? खेत में डांगर की जो लाग्या रहे है, समझ में आगी बात? के काम सै खेत में? जाके संभाल के तो आवे सै, कौन सा हल बावे सै वो उड़े? ना, हल तो तू बा के आवे सै, वो क्यां तै बावेगा? ए वो तो बावे सै, वो तो सारा करे सै म्हारा, तू के करे सै? माँ, मेरे गैल इतना माथा ना मारो, मेरे इतना दिमाग ना है अक थारे दोनों गैल लड़ूं मैं। आए, समझे? माथा मारां सां, इतना तो तू पाणी गरम करके नहा भी लेती। मैं मेरा अपने आप गरम करके नहा लूंगी, किसे का भरोसा ना हूँ। अगर थम रोटी दोगे तो ही खाऊंगी, ना तो रोटी ना है। ए तो क्यों माथा मारे तू इसका गेला? नहा ले तेरा करके गरम में। और सुणे, ना तमाशा दिखा री। रोटी भी पो लिए और खा लिए, मन्ने ना बनाई सै तेरी। अपना आप पो लूंगी और अपना आप खा लूंगी। ना। ठीक सै। हमें खुआ देंगे चूर के। आजा माँ। हाँ, न्यारे थमने चूरमे बना बना के खुआए सैं मेरे तै। क्यों बेशरम हो रही सै? चाल, चाल, या तो नहीं कह रही, चाल, आजा। किमे घणी नी बोलण लाग गई सै बुढ़िया, या तो बोल्या ही करती। अरे बराबर की इसने भी कर राखी है, इन्ने मैं देखूंगी। ठंडे तै नहाणा पड़ेगा इब तै। हेलो, हाँ, ठीक सो के? हाँ, हम भी ठीक ए सां। ना, कुछ जरूरी तो कोनी थी, मैं सोची ले कई दिन होगे बात करे, आप तै बात कर ल्यूँ। उदासी आली तो बस या ए बात सै, मैं तो छक ली इस घर का काम कर कर। आप तो बाहर रहो सो, अर माँ बाहर भीतर हांडे जा है, यो घर मेरे हिस्सा आ गया। छोटनी, छोटनी किमे ना करती, वा तो टांगे सै पर्स अर बस सबेरे ही लिकड़ ले सै। अर खर्चा न्यारा दो उसने बाहर जाण का, कदे न्यू कह सै फार्म भरणे सै, कदे न्यू कह सै मन्ने तो या चीज ल्याणी सै। अर तू राहुल का अकाउंट में पीसे भेज दिया कर, उसकी पार्टी ए खत्म ना होती। हाँ, मैं न्यू कहूँ सूं, ये न्यू ना सुधरे, इब किमे करणा पड़ेगा। के करणा पड़ेगा? वो ए तो कहूँ सूं, ध्यान तै सुण ल्यो, के करणा पड़ेगा। आगे तै नै वो राहुल न्यू कह नै, भाई पैसे भेज दे, तो कोई जरूरत ना है पैसे भेजण की। कह दी माँ नै तो साफ, कोई जरूरत ना सै काम करण की इनका, आपे बणावेंगे ना रोटी, जद बेरा पाटेगा, क्यूकर दीदे फोड़ फोड़ चूल्हा पर रोटी बणा सै अर क्यूकर पेट भरया करे। हाँ, सै तो छोटे पर के करां, घणी कर ली और कितनी करां, अपणा आप तो सोचते ही कोनी। वाए बात कर दी, आंगली पकड़ाई और पूरा हाथ ए पकड़ लिया। फिर बड्डे सां तो कितने एक झुकां, ये छोटे सां, इन्ने सिखावां हां, तो सीखते क्यों कोनी? इब टेम सै, जे यो टेम लिकड़ गया ना, तो फिर हाथ नहीं आवेगा और पूरी जिंदगी न्यू ही लिकड़ जाएगी। ठीक सै, कह दूंगी माँ नै भी। Our new करियो, सांझ नै फोन मिला लियो, बातें करा दूंगी माँ तै, बूझ लियो, जब मेरी बात की तसल्ली ना होती हो तो। माँ कहेगी जब तो यकीन आ जाएगा। हाँ, हाँ, ठीक सै। कद आओगे? फोन कर दियो तो आण तै पहली। ठीक सै, ले, काम पड़्या है, धरूँ सूं मैं। यो भी भाई का हेजला बण रह्या है, छोटा भाई सै, भाई के बाळक सै, समझ में ना आवे। किमे न किमे तो इसा करना ही पड़ेगा। ये दोनों सासू बहू मेरी मुट्ठी में हो जा। माँ तै बात करूंगी, वाए बतावेगी किमे न किमे। के कर रही है? के कर रही सूं? रोऊं सूं मेरे जीजवासे नै। क्यों, के हो गया? के ना होया, वो बूझ ना। अर तन्ने के बेरा कोन्या, सारी बातां का बेरा है। तो किमे बात भी होगी? मन्ने ना बेरा, किते बढ़िया नौकरी धंधा देख ले। तेरी भाभी ने दो टूक जवाब दे दिया सै, अक न्यारे हो जाओ, अपनी बनाइयो और खाइयो। तो यो जवाब तो तन्ने मिलना ही था, काम ही इसा कर रही है तू। हाँ, मन्ने न्यारी थारा घर गिरवी धर दिया, और जवाब मन्ने नहीं, तन्ने भी मिल गया। इब कमा के ल्याणा पड़ेगा, जद बेरा लागेगा तन्ने। क्यों, मैं क्यों कमाण जाऊं? तू रोज फार्म भरण जा है, तू कमा। फार्म भरूं सूं तो मन्ने कौन सा सरकारी सीट पे साइन कर दिया जो तन्ने तनखा गिणा दूं? कमा के ल्याइए जद पार पड़ेगी इब, मेरे तै ना सुणे जावें ये ताने। तू काम ए क्यों करे इसे ताना आले? भाभी ने देख, आज तक कोई उलाहना का काम नहीं करया उसने। अच्छा, इब तेरे भाभी के दिमाग तै चालूं, मेरे में दिमाग ना है? सारे कुणबे आले सिर पर चढ़े रहे हैं। अर के उलाहना की बात करे है? कौन सा पड़ोसी उलाहना देगा, या तो बता मन्ने। मेरा भला मान जो तेरे जिसे निठल्ले गैल रह रही हूँ, ना तो आजकल कोई ना रहे। जा ना तो तू कित जा फिर। ओहो, इतना फालतू ना बोले, 1 मिनट में आँख खोल दूंगी सबकी। आगी समझ में? आया बड़ा। अर शर्म आवे सै थोड़ी बहुत? तेरी माँ ने अर भाभी ने समझाई है किमे? रसोई कर कमरे के ताला मारगी, क्यों? मैं माणस ना हूँ घर में? ताला तो सही मार के जा है, तू घर नै टिकै भी के? हाँ, घर नै टिकै भी है के? आया बड़ा बोलण आला। ठीक सै, काम कर ले जाके, जबान लड़ाण लाग जाएगी। काम करण नै नौकर लगा ले। बेशरम। बोले जा बस, चप्पर चप्पर जबान लड़ाए जा है। ये क्यूकर बड़बड़ाण लाग रहे हैं? क्या बात रे राहुल? आगी माँ? आगी मैं तो। क्या हो गया? तन्नै बेरा ना उसका किसी हवा। हाँ, लड़ पड़ी के भाई? वो जा लिए सींग। और के काम है उसनै? फिर समझाई नहीं जांदी तेरे तै? समझा दी मैं तो, कह कह छिक लियो मैं तो, और कितनी कहूँ उसतै। ठीक सै, छो में ना आवे। माँ, और बातां तो छोड़, थम ताला भी क्यों लगा गई घर के? अच्छा, न्यू छो में भरया बैठा सै तू तो। ताला लगाओ ना के करां, तेरी बन्नो के तो घर में पां टेकण दे कोन्या, और हम सासू बहू जा रहे थे गीता में। ठीक कह सै माँ। देवर, रोटी राटी खा ली के तन्नै? हाँ, खुआ दिए मांडे उसनै। वा तो मांडे खुआओगी बेटा, और थोड़े दिन में तन्नै चूरमा नहीं करके देगी, न्यू रहेगी। देवर, बात सुन ध्यान तै, काम कुम देख ले किमे, धंधा करणा ही पड़ेगा इब तो। ठीक सै, करूँगा किमे तो। के काम करेगा यो, इसनै काम ना मिलता। दोस्तां तै फुर्सत लागे जे बने, अर इसी बहू आया पीछे तो बेटा काम करना चाहिए। तो कर लूंगा माँ, थोड़े बहुत दिन और सबर कर ल्यो। हम तो सबर करे रहे सां, थमनै खर्चा देण लाग रहे, टेम पर टूक मिल जाए, और कितना सबर करां? तेरी बहू का तो नखरा को लिया पड़े नै, सबर करण नै के मैं हम न्यू कहां सां उसनै के तू पो के खा ले न्यारा। उसके लखण सै सीर में रहण के। मन्नै कोनी बेरा, मैं काम देख लूंगा, कोई बढ़िया मिल जाएगा तो ठीक सै। अर मेरे सिर पे ना चढ़ो थम भी। हाँ, वा तो सरकारी नौकरी की बाट देखे सै, हाँ। लेक्चरर लागेगी वा तो। अर इन्हें भी चाहिए दिखे, इतना यो भी ना करे छोटा मोटा धंधा। बूढ़ा हो जाएगा, उड़ै बैठे बाहर, उसका भी औलाद होवेगी कल नै, वो भी करेगा अपने बालकां खातर रुपये इकट्ठे। अर तू सै नै चिंता ना कर, तेरे ती तो थोड़े बहुत दे दिया करूंगी, और उसनै ना बताइए अक माँ खर्चा दे सै। ठीक सै। खर्चा न्यू ना देवे, पार्टी करिए, न्यू देवे सै, किराया भाड़ा ले जाइए और अपना काम धंधा देख ले। तो पार्टी नै कौन सी दारू पी के आऊं मैं रोज? इब हमनै के बेरा, तू तो सांझ नै वारी बड़ै सै। दारू और पीण लाग जा, फिर जमा नचा देगी तन्नै वो। हैं? या एक कसर रह रही सै, पार्टियां में और के होया करे? मैं तो हांस बतलाणियां गैल बैठ जाऊं हूँ, साथ का गैल, और के करण जाऊं मैं? के बेरा। बैठ जाया करे तो, क्यों सिर नै हो रहा सै? जा खड़ा हो ले, जा ये खोल दे ताला, रोटी राटी दे दे इसनै घाल कर, वो कड़ै बड़गी। वा के करे सै इब? मन्नै कोनी बेरा, देख ले, भीतर होगी वा भी। देख क्यूकर बोले सै, इननै तो दोनों नै लखण कोनी, जबान टूटी पड़ी है इनकी तो। और इनका कारण तो सांझ पहले ढूंढ उजड़ गया, म्हारा बरगे ना करें तो। इनके लखण कोन्या ढूंढ बसाण के दोनों के। हाँ, सही है, मन्नै और सुणाए जा इबे। और किसनै सुणाऊं? वो तेरा बाप तो मर गया छोड़ के थमनै, मेरा छाती पर धर गया दोनों नै। इसी या बन्नो आगी, रिसाई हो गया तू। ये तो बड़ना छोरा सहारा लगा रहा सै, ना भूखे मरो। बेरा नी के करके छोड़ेंगे ये, समझ में नहीं आ रहा इनका सौदा। हाँ, के बड़बड़ाण लाग रही है? के बड़बड़ाऊं थी, रोऊं थारे जीजे वास्ते नै, दोनुआं कने, एक न्यू नै भाज गया बांगा मुंह करके। दोनुआं कने क्यों? मेरा ना रो, तू न्यू बता, अपने बेटे का घर बसदा देखणा चाहवै है कि नहीं? क्यों ए, इसी बात करण लाग रही? मन्नै इब इसा के कर दिया? के नहीं करया, ये बता। दोनों सासू बहू मिलके सारा दिन उसके कान भरे जाओ हो। माणसां आले काम कर लिया करो, समझे? क्यों, इसमें कान भरण आली कौन सी बात सै? अर जो घर में बात होवेंगी वो तो चालेंगी। अच्छा, घर की बात आदमी आगे ना बताया करें, इस बात का भी बेरा होगा। पर तन्नै बड़ी बता दी, अक माँ ताला लगा के चली गई घर के। इसमें बताना के है, या तो साफ साफ दिखै थी उसनै, वो घर में ना रहता। फिर घर नै डटया कर, तेरा पैर डटे सै के घर नै, जो चाबी तन्नै दे के जावां। मेरी बात सुन ले, आगे तै जे मेरी किसी भी बात बता दी है ना उसनै, तो मैं अपने घर नै चली जाऊंगी। अच्छा, इब या धमकी देण लागी, घर नै चली जावेगी। धमकी कोनी, कानां म्ह के काढ रही हूँ, कदे आगे तै या गलती कर दियो, सोच समझ के ही करियो, बता दी है। या तो बेटी म्हारे कानां में उसे दिन लिकड़ दी थी, जिस दिन तू म्हारे घर में बड़ी थी। रहण दे, बेटी बेटी कह के तो ना बोले, इब दिखावा करे है, जाणू हूँ किसी की भली है तू। क्यों? मन्नै के सींग मार दिए तेरे? अक मेरी दो रोटी दूभर हो रही सै तमनै ढूंढ में। इस तै फालतू करे भी के गी, तन्नै जवाब दे दिया अर तेरी उस लाडली बहू नै जवाब दे दिया। फिर बहू का तो खसम कमावै सै, जवाब आपै देवेगी अगली। तू न्यू क्यों ना कहंदी छोरे नै, अक काम करया करे, अर तू ठावै सै उस बैग नै अर भाज ले सै बाजार में। अच्छा, देवरानी उस्से की तो हूँ, तेरी तो बहू ए लागती होंगी, क्यां तै इतना भेदभाव करया करे? मैं तो कितने नी भेदभाव करदी, मेरे पे जितने सैं उतने तो थारे धड़ में दे दिए। इब और मैं के किसे को गुल्लक पाड़ के ल्याऊं, अक बैंक में बड़ जाऊं किसे मन्नै ना बेरा किमे कर चाहे, लेकिन आगे तै मेरी कोई भी बात नहीं बता देगी उसनै। या बात कान खोल के सुन लिए, ना तो अपने बेटे का घर अपने हाथां उजाड़ लेगी। ए बुआ, हाथ जुड़वा ले। बसा ले सै ढूंढ नै, क्यों उजाड़न पै खड़ी सै? लागै सै मन्नै पतंगे आ रे तेरे पायां नीचे। के बेरा कौण सिखावै सै इसनै? इसकी माँ भी कम ना सै, वा ए सिखांदी होगी इसनै, जब फोनां पै लागी रहै सै सारा दिन या। हाँ, ए के करण लाग रही डिम्पल तू? ए माँ, किमे ना, ईंधन संगवाया था थोड़ा सा। अच्छा। फिर मखा ले पालक तोड़ ल्यूँ हूँ, सब्जी बना लेंगे। फिर घर खातर लाकड़ी भी तोड़ लेंदी थोड़ी। वो तो तोड़ ए राखी सै, बस बांधणी बांधणी सै। ठीक सै, तोड़ ली पालक? इब्बे लागी थी तोड़न नै। के तोड़न लागी थी? मेरा तो छोटनी नै दिमाग खराब कर राख्या है जमा। इब के कह दी उसनै? कह के दी, इब बैठी थी मैं उड़ै, अर आकै मेरे गेल खसिया लगाण लागी। बोल्या सिखा दिया होगा तेरा बेटा, उसका ढूंढ बसाणा चाहवै सै अक ना बसाणा चाहंदी। अर इब तो बेटी न्यू और धमकी देण लागी, अक के तो ढंग तै टिक जाओ, मन्नै कहण की जरूरत ना सै, ना तो थारा छोरा नै छोड़ कै भाज जांगी। माँ, या तो मेरै जचै ए थी, अक एक आध दिन लिकड़ै सै, करैगी किमे ना किमे घाट बाध वा। बेटी, मेरी बात मान ले, अर इस छोरा का ढूंढ बस्या रह जागा, ना या छोड़ कै भाज जागी। इसनै ना बोल्या कर, मैं भी चुप रहूंगी, और के करां? माँ, चुप तो रह जावां अर काम भी सारा कर द्यां, फेर ओळी बोलै है ना, वा कोन सुणी जा मेरे तै तो। कोई बात ना बेटी, इसकी तो जबान लिकड़ रही सै, अर तू फिर भी बड्डी सै। बाहर के सुणेंगे ना तो न्यू कह देंगे, या तो बाळक सै, तू तो बड्डी थी, ना बोल्या कर उसनै। ठीक सै, मैं तो टाल कर दूंगी बोलण की। फेर खर्चा तो कंट्रोल का करै वा, हैं? न्यू ही पाणी की ज्यूं पीसां नै बहा आवै है जाके नै वा तो। कोई बात ना बेटी, यो मन्नै और कह सै, बोल्या तू दुबात करै है। आई मन्नै के दुबात कर दी, मेरे पै सै वो तो थारे ताईं दे राख्या है, इब और मैं के दूं इसनै? कह देंदी न्यू के हाँ करूँ सूं दुबात, पर काम में करूँ सूं, खुआण में ना करती। बता, जमा सिर पर नाचण लागी बेटी, लोग तमाशे देखेंगे, इब तो या घर घर में बोलै, फिर गळियां में भी बोलेगी। ठीक है सै, फेर तू न्यू कर नै, एक काम कर ले। के? एक घर क्यां तै बतला ले, समझा जावेंगे। के घर क्यां तै, घर के गुदड़े बतला ल्यूँ इसके की? इसकी माँ सै ना, वा आग लगावै सै। कई दिन हो गए जब मन्नै फोन पर बात करदी सुणी थी। मन्नै तो इसा ए ढंग लागै सै, इसकी माँ ए सिखावै इसनै ये सारी। मन्नै तो बेरा कोन था, तन्नै ए बताई सै। फेर तो किमे राह घाट कोनी, अपणा छाती में मुक्का मार के रह लियो, बस यो ए राह सै। यो ए राह सै बेटा, करां के? इसका ढूंढ बस्या रहेगा, काम करदा ना धंधा करदा, अर या भाजगी ना छोड़ के, क्यां भी रिश्ता ना बणेगा। तो न्यू कर फेर, राहुल तै बतला ले, काम धंधा तो ढूंढ लेगा किमे। कोई ना बेटी, हाथ जोड़ूं मैं तेरे आगै भी, उसके आगै भी हाथ जोड़ूं थी, बसा ले इस ढूंढ नै। ठीक सै, मैं तो टाल कर दूंगी, जा तू ईंधन बांध ले, इतणे मैं चूट ल्यूँ हूँ पालक नै। ठीक सै। कोनी बोलूं मैं तो उसनै। अर आजा, किमे कर लेवां, आपां ए कर लेंगे, बैठी रहण दे उसनै। बड्डे बाप की बेटी बण रही सै वा, अपणे किते नी गुमड़े लिकड़ै, बोल लेगी दो बोल। ठीक सै माँ। सिर दुखण लाग गया। हे बेबे, इन बर्तनां नै तो फेर कर लिए, एक कप चाय बणा दे मन्नै। आई प्रिया, देख मैं बर्तन मांजूंगी अर फेर है ना झाड़ू काढणी सै अर घर भी संगवाणा सै। तू न्यू कर जीजी, आप्पे बणा ले। मेरी आप्पे बणाण की हिम्मत होती तो के तन्नै कहूँ रे, मैं खुद ए ना बणा के पी ल्यूँ। तेरी भी बणा ली अर मेरी बणा दे एक कप। ए, हमने तो पी सै, देख ये धरे कप। फिर मेरी ना बणा लेती, नू ना बेरा था चाह का टेम साण नै हो रही है? ना बेरा था जीजी मन्नै तू इब्बे आ जाएगी। ठीक सै, इतनी मीठी माई बण के तो बात करै ना, अर चाह बणा ले। आए बेबे, तू तो दिन पर दिन सर पर चढ़ती आवै सै। सब समझा समझा छिक लिए तन्नै, पर तू ना समझे किसे की भी। मन्नै पागल कुत्ते नै काट राखी है जो मैं बावळी हो रही हूँ, थम समझाओ हो। मेरे में दिमाग ना है? अर एक चाह के कप की तो कही है, एक कप पर 50 भाषण सुणा दिए। आए बेबे, जितना हम तेरी सुणां हां उतनी सुणाती जा है तू। तन्नै तो छोटे बड्डे की भी शर्म ना राखी। न्यू ही तू माँ नै कह दे सै काम की, अर न्यू ही मन्नै कह दे है। मन्नै इसा के सुणा दिया? मन्नै तो आंदे ए चाह का कप मांग्या था, भाषण तो तू सुणाण लाग रही है। ए मन्नै आच्छी ढाळ बेरा है, थमनै क्यूकर कंट्रोल में करना है। मेरे सामने घणे ना बोल्या करो, जो काम कहूँ ना चुपचाप कर दिया करो। ए ठीक सै जीजी, बनाणा ही पड़ेगा तेरी खातर तो चाह का कप। ना बेरा नै तू के कर दी, के कर देगी। हाँ, के करती के ना, मैं थारे फांसी के जेवड़े घालूं नै। काम कहूँ वो कर दिया करो, जोर आया रे। जब बेरा है मेरे पे काम नहीं बणे। के करया इब? के करया, मन्नै तो काम ए करया सै। वा तो क्यांए कै हाथ लगाती कोनी। बाहर तै आई थी। हाँ। कासण मांजूं थी जब न्यू बोली, इन्नै तो पाछै मांज लिए, मन्नै चाह बणा के दे दे। बता, इसका के राह करां? कोई बाहर की लुगाई देखे तो के कहेगी? बाहर की लुगाई देखे के, कोई सी आ जा तेरे धोरै अर तू न्यू कह दे, आए प्रिया, चाह बणा के ल्याइए, या तो तेरा माजना सा मार दे 1 मिनट में। मार देगी माजना, इसका के गेस है? न्यू कह देगी, यार, इस्से धोरै बणवा ले। के इनकै जाके पिया, ये बात पावेंगी उस धोरै। के करां बेटी, भुगतणी पड़ेगी या। वो कहा करै ना, कै तो घर में जन्म ज्या खराब अर कै आ ज्या। तो या आ ही रही है हमारे। भुगतण लाग रे, मन्ने तो बणा के दे दी उसते चा। के करूं? न्यू बोली अक मेरे तै ना हो काम, मेरा बाप के घर ना मन्ने कदे काम ना करया। माँ। हाँ बेटा। के कर रही हो? के कर रहे सां, बैठे सां। तू बता दे देवर, तू के करेगा? तेरी बहू तो किमे करण तै रही घर का। तू और बता दे किमे काम धाम की, टोया कि ना टोया? भाभी, टोह ल्यूँगा, के जल्दी लाग रही थारे काम की? देख, क्यूकर सिर नै आवै सै यो छोरा। तावळ म्हारे ना लाग रही, तेरी बन्नो कै लाग रही सै, अंग्रेज की औलाद। माँ, इसी बात करे तू, मेरा हाथ में है नौकरी, मैं पहले लाग जाता। देवर, मानू हूँ तेरा हाथ में कोनी नौकरी, पर तेरी नीत भी ना लागती काम करण की तो। इसकी नीत हो तो के काम कोनी मिले? माँ, तू न्यू करे, तू ढूंढ आ अर बूझ ले, कर लेगा कि ना कर लेगा काम यो। ये मैं ढूंढ के आऊं, कर ए ल्यूंगी इसका ना का काम, मैं टोह ल्यूंगी टोकरी किसे का। के इब टोकरी ढुआओगे के इस पे? कोई बार तो शांति राख लिया करो इस घर में। मन्ने ना सुनाओ तो उसने सुनाण लाग जाओ। फेर इब तन्ने कोई किमे कह सै, आगी टटांदी, हम तो म्हारा छोरा नै कहां सां। बोलता कोन्या किमे तू? तू इतनी फालतू क्यों बोलण लाग रही है? मेरी माँ है, मन्ने कहेगी, कह लेण दे, तेरे के दिक्कत है? मेरी ओड़ तै सौ सुणाओ अर तू सौ सुण, मन्ने कोई मतलब ना है, पर मेरे आगे सुणाण की जरूरत ना है। के बार बार मन्ने एहसान दिखावै है के, जे इनकी कमाई पे घर चाल रहा है तो? आई मन्ने कद कह दी तेरे तै, कद एहसान जता दिया बेबे, अक मैं तन्ने कमाई द्यूं सूं मेरे आदमी की, अर कदे मन्ने न्यू ना कही अक बेबे ना द्यूं रपिये, काढ काढ के द्यूं सूं रोज, जितने मांगे उतने द्यूं सूं, अर कदे टूक ना गिणाए मन्ने तेरे। अच्छा, जब पहला ना गिणाए तो इब गिणा दिए, एक बात में कितनी बात बोलगी, शर्म आणी चाहिए थोड़ी बहुत। ए बेटी, शर्म तो थारा सारया कै इतनी है, अर तेरे सब तै घणे झंडे लटक रहे शर्म के। मैं तो इसकी वजह तै सुणू सूं, यो कोन्या किसे कर्म का, ना तक इतनी सुण ल्यूं किसे की। यो के कह सै तन्ने, के गोली मारै सै तेरे, हम इसे नै समझावां थे इब लग। जै यो कमावै धमावै ना, तो थम किमे ना बोलो। मन्ने सारा बेरा है, यो किमे कमाता कोन्या, ज्यां तै सुणाओ हो। ए बेबे, तो हम इसने न्यू ही तो कहवां थे इब, अक किमे काम धंधा ढूंढ ले, अर किमे तू कह्या कर इसने। रहण द्यो माँ, तेरा ही बिगाड़ेड़ा बिगड़ रहा है यो, ना तो इसा कोई आदमी कोनी धरती पे जो ब्याह पाछे भी नहीं कमावे। माँ तो इसने न्यू कह, बेटा घरां बैठ जा, मैं तो इब भी कहूँ सूं, मैं टोकरी ढो ल्यूंगी, यो बैठा रहेगा घरां। बेरा कोनी के कह अर के नहीं, वा तो तू ए जाणे। माँ की तो सारी ए मानै सै यो। आए माँ, मैं तन्ने कहूँ थी ना, हैं, भला करेगी अर फिर भी बुरी बणेगी, वा ही बणगी ना तेरे गेल। न्यू कर, ना तो इसने धेला दिया कर अर ना इसने देवे, आप कमा लेंगे अर अपणा कर लेंगे। हाँ, हाँ, तेरे कन तो यही बात रहे हैं, और कोई न्यारी बात काढ के ल्याई सै। घर परिवार में रहणा सीख, क्यूकर रह्या जाया करे। तो तू ही कहवै है देते देते भी, अक थम ना कहते इसने कमाण की। देख ले, इब चली गई छो में। इसकी जबान चालै सै, एक हाथ की जीभ लाग। देवर, सुण ली होगी तन्ने, तू देख क्यूकर लुगाई जू बैठ्या सै, शर्म ना आंदी तन्ने? सुण ली, मन्ने तो सारी सुण ली, मैं तो दुखी हो लिया थारे तै। तू तो गधा सै गधा। रुक जा माँ। देवर, सही कहूँ सूं तन्ने, किते बाहर है ना काम धंधा ढूंढ ले, को दिन बाहर रहेगा ना, अर कई कई दिन में आवैगा, जद इज्जत करेगी तेरी या। न्यू के बेरा सै इसने। रपिये ल्या के देगा ना जब करेगी कदर तेरी या, इतने या न्यू राखेगी ठोकरां पै तन्ने। तू आदमी थोड़ी सै इसका, वो बण रही तेरा आदमी। देवर, म्हारा भी जी दुख पावै तन्ने ठाडी बोले वा। देख, गली में कोई सुणेगा तो के कहेगा? भाभी, सोचूं तो मैं भी न्यूए हूँ, भाई की जू कोई सरकारी नौकरी मिल जा। तन्ने बेरा है, प्राइवेटां में कुछ ना धरया, 10-15 हजार रुपये मिले हैं, उनमें के होएगा? पर बेटा, या बात तू सोचै सै, वा बन्नो तो ना सोचदी, वा तो न्यू सोचै मैं एक दिन में मास्टरनी लाग जाऊं। अर तेरा भाई के सहजे लाग्या सै, 6 साल चक्कर काटे सैं बेचारे नै उसने, इतनी मेहनत तै लाग्या हो सरकारी नौकरी। ठीक सै माँ, क्यूँ चिंता करै सै? ले मैं काम कर ल्यूँ हूँ, बाकी किमे करेगी, सोगी होगी जाके ऊपर। उसका तो नखरा ही पूरा ना होवे, वा के काम करे थी, कर ले जा। अर तू क्यूकर बैठ गया सुन्ना? के करूँ तो माँ, मैं तो फंस रहा हूँ। फंस बेटा तू के रहा सै, हम फंस रहे सां, ना तो हम तन्ने कहण जोगे अर ना उसने कहण जोगे। कह दे हाँ तो न्यू कह दे सै इसका सिर पर चढ़ गए। हैं, उसने काम भी चाहिए, रपिये भी चाहिए, अर फिर तेरे ती कहो भी ना। के करां, म्हारी मरण मौत आ रही सासू बहुआं की। वो बडना उड़ै बैठा है, तू आड़ै सुणे जा, या अपणा ऐश करे जागी। के चाल आई बे? घूम आऊँ माँ मैं बाहर नै। घूम आ बेटा, तेरे घूमण के दिन हैं, बहू आया पाछे भी। जबे तक सै बहू भुंडी लागण लाग जा कंदी, हमने भी या भुंडी लागै सै कंदी, करां के? तू भी काम का ना सै, सुणन का ही सै निरा।